जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। कल मोर ब्लॉग नहीं आइस हवे, कल मोर तबीयत थोड़ा ठीक नहीं हे, ऊपर नीचे होत हे तबीयत ह, तो ओकर वजह से ब्लॉग नहीं आइस। और सुबह के अभी 10 बज चुके हैं और मैं नाश्ता करहूँ। देखो, अब मतलब बैक से दिखलात हूँ। मैं नाश्ता वास्ता करहूँ, ठीक है, नाश्ता करे के बाद मिलता हूँ। संगवारी हो, शाम हो चुके हे, शाम के 5:45 बज चुके हे और मैं हा सुबह वीडियो के स्टार्ट करे हूँ, लेकिन अभी लाइट जला रहे थे पहले तो। यहीं पे बैठ जाता। मम्मी नहीं आ रहा है ना, तब तक अकेला बैठे रहता हूँ मैं। वो टीवी देखूँ, मोबाइल चलाऊँ, वीडियो बनाता हूँ, बस यही काम करता हूँ। और एक मोर जरिया हरे मोबाइल हा, कि मोबाइल तो हर कोई देख लेता हूँ, मतलब मन लगत हे वीडियो देखे के, देखत रहूँ, और मन नहीं लगे तो का करूँ, बैठे रहता हूँ। त ना एक काम रहथे मोर, जो यूट्यूब में हम वीडियो बनाते हैं ना, तब वीडियो वो काम हरे मोर, त ओकर वजह से वीडियो बनाए लगथे, दिन बीत जाथे मोर। और ठीक है, और मैं कंघी नहीं करूँ संगवारी हो, देखो मैं इतना चोटी गूंथे मैं, देखो, ये देखो, और ये खुल गई है। एला गूंथूँ अभी मैं चोटी करूँ, लेकिन अभी फिलहाल मैं बैठे हूँ। सुबह स्टार्ट हो गई संगवारी हो मोर वीडियो, और मैं वीडियो नहीं डालत रहे हूँ, काबर मोर तबीयत थोड़ा ऊपर नीचे लगत हे मोला खुद ही, तो वीडियो नहीं डालत रहे हूँ। अब डालूँ सोचत हूँ, 2 दिन गैप करे हूँ, कल भी वीडियो नहीं डाले हूँ और आज भी वीडियो नहीं डाले हूँ। कोई भी कुछ भी हो संगवारी हो, अगर मैं वीडियो नहीं डालूँ ना, तो कंपलसरी मैं मतलब शॉर्ट वीडियो दिन में दो या तीन ठो डालहूँ, इतना कंफर्म है मोर। तो आप मन चेकआउट कर लू मोर चैनल में, ठीक। त बाहर कुछ बेचे ला आए, त ओमन माइक में बोलथे। रुको, मैं किचन में कुछ बनात हूँ संगवारी हो, किचन में तब इतनी खात हूँ। पता नहीं कैसे होही ते, आप मन देखत रहो। कैसे रखो समझ में नहीं आया, ठीक है। बोलथे पनीर, कच्चा पनीर खाए से ना वेट ह बढ़थे, ऐसे बोलथे। वेट मतलब कम रहिथे ना, त मन कच्चा पनीर खाथे और वेट बढ़थे। लेकिन कच्चा पनीर कोई खा नहीं सके, तो मैं ना पनीर ला ना छोटे छोटे पीस में काटे हैं, देखो एला, और चाशनी में डुबोए हूँ। अब खा के देखूँ। हमन ला कॉमेडी लगत होही, लेकिन थोड़ा से ना बहुत ज़्यादा अभी ना तबीयत ऊपर नीचे होत ना, तो हेल्थ थोड़ा डाउन हो जात हे मोर, बढ़त नहीं है, डाउन हो जात हे। तो देखत हूँ ट्राई करके ओला। कच्चा पनीर ला ऐसे खाथे कच्चा, कई झना तले वाले भी खाथे, लेकिन ज़्यादातर कच्चा में फ़ायदा रहथे। लेकिन कच्चा ये है कच्चा, लेकिन बस इनमें चाशनी एक कन शक्कर रहिस ना, तो ओमे शक्कर में वो करके एक कन उबाले हो मतलब, तो वो थोड़ा अलग हो गए। तो एला देखत हूँ मैं खा के कि कैसे लगत तेला। आप मन तो खाओ नहीं खाओ पता नहीं, मैं तो खाओ। गरम है, बीच में जस्ट निकाले हूँ। अच्छा है, बस पनीर के स्वाद उतना पता नहीं चलत हे, लेकिन कच्चापन लगत हे। काबर कच्चा पनीर ला नहीं खा सकूँ, एकर वजह से मैं कच्चा ये उबाले हूँ चाशनी में, एला वहाँ रूम में ले जाता हूँ, ले जाए में दिक्कत हो। तो कच्चा पनीर ला मैं नहीं खा सकूँ, लाइट फैन ऑन कर लेता हूँ। एकर वजह से मैं न्यू टेक्निक कि चाशनी में डुबोए से खा लूँ करके मैं डुबो के लाती हूँ। रुको संगवारी हो, आप कहाँ से कहाँ हो जाते हो। देखो बैक नहीं, फ्रंट से दिखा देता हूँ आप मन। ये देखो, त एला मैं खाना है, मोला खा के देखहूँ मैं यहाँ। बोलथे बस ऐसे पनीर से वेट ह थोड़ा वो होथे करके, लेकिन वो ये कुछ नहीं, बट अपन डाहर ले ट्राई करेंगे, का जाथे। काबर अब सब बोलथे हेल्थ एकदम कम हे, कम हे, तो ले भाई तुमरो मन के लिए मन ला। तोर मम्मी मन ऐसे हेल्थ है, कितना हेल्थ है तोर मम्मी मन के, तोर कैसे हेल्थ नहीं है, ऐसा करके संगवारी हो। मोरो हेल्थ रिहिस ठीक रहे हों मैं हाँ, लेकिन हेल्थ बहुत पतली हो गया। अच्छा लगत है। लेकिन कच्चा पनीर नहीं खाना चाहिए, पेट के लिए अच्छा नहीं है। और कुछ नहीं है। अभी उल्टा हाथ से खा संगवारी हो, कैमरा पकड़े में दिक्कत होत रहिस उल्टा हाथ से। चार पीस बचिस मुश्किल से, एकदम छोटे छोटे पीस काटे रहूँ कि मोर खाए में दिक्कत मत होए और ज़्यादा भी ना वेस्ट भी मत होए, ऐसा करके मतलब। दही गिरे रही बचिस। पनीर नहीं खाना, थोड़ा दिक्कत होवत मोला खाए में। लेकिन कोई नहीं, ट्राई करना चाहिए हर चीज़। दो पीस बच गए, जो शायद लगा तो नहीं खा। काबर एला खाऊँ ना, तो मोला कुछ खाए के मन नहीं करिए, मोला पेट भरे वैसा चीज़ खाना है। और कैमरा थोड़ा ठीक नहीं है संगवारी हो, कैमरा पोछे लगही मोला, अच्छा नहीं दिखत कैमरा, थोड़ा वो हो गया। तो चलो संगवारी, बाद में मिलता हूँ मैं, ठीक। संगवारी हो, रात के ना 8:45 हो चुके हैं और मोला माँ के में मेहंदी लगाना है। कल उपवास है माँ के, सबके उपवास है, जितना भी लेडीज है, मतलब छत्तीसगढ़ चाहे बाहर के, इंडिया के, पूरा इंडिया के जितना जन के सबके उपवास है ना, सब मेहंदी लगा डरे होही कि मम्मी अभी लगाए नहीं है। मेहंदी नहीं रहिस हे ना, ओकर वजह से लाय गे रहिस हे, त देर हो गई, वरना दोपहर में ही लग जा रहती। त एला भी मैं लगाहूँ और ब्लॉग तो लॉन्ग हो गई संगवारी हो। और जो जो चैनल में पहली बार आए हो ना, सब्सक्राइब कर लू संगवारी हो, काबर वट सावित्री के ना उपवास रही ना, ओकर मैं वीडियो बनाहूँ ना, त डालहूँ, त आप मन देखहू जरूर, ठीक है। त ये वीडियो आज के इतने दूर तक रही। अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करू। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट। संगवारी हो, रात के ना 8:45 हो चुके हैं और मोला माँ के में मेहंदी लगाना है। कल उपवास है माँ के, सबके उपवास है, जितना भी लेडीज है, मतलब छत्तीसगढ़ चाहे बाहर के, इंडिया के, पूरा इंडिया के जितना जन के सबके उपवास है ना, सब मेहंदी लगा डरे होही कि मम्मी अभी लगाए नहीं है। मेहंदी नहीं रहिस हे ना, ओकर वजह से लाय गे रहिस हे, त देर हो गई, वरना दोपहर में ही लग जा रहती। त एला भी मैं लगाहूँ और ब्लॉग तो लॉन्ग हो गई संगवारी हो। और जो जो चैनल में पहली बार आए हो ना, सब्सक्राइब कर लू संगवारी हो, काबर वट सावित्री के ना उपवास रही ना, ओकर मैं वीडियो बनाहूँ ना, त डालहूँ, त आप मन देखहू जरूर, ठीक है। त ये वीडियो आज के इतने दूर तक रही। अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करू। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।